राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ के राम राम जीजी। कति हाल की एक कलयुग की सच्ची बात सै। बाड़ै एक 10 ना चार बालक थे। हाँ। और दो बेटी और दो बेटे। दो बेटा, हाँ। हाँ, बड्डा बेटा और बीच की बेटी, छोटा बेटा। हाँ। तो एक्सीडेंट में उसका घरआला मर गया, वे छोटे थे बालक। हाँ। बेचारी नै जीजी खूब कमाई, खेती अच्छी थी। हाँ। अपने बर्थडे साझे पे, मतलब, लाग लिपट के उसने बालक कामयाब कर कर दिया। हाँ। बड्डा छोरा बढ़िया, उसका वो ले दिया शहर में, और बढ़िया बिजनेस करे था वो। हाँ। बोल्या, भाई, छोटे भाई नै भी अपणे धोरै राख लिया करे। हाँ। और मैं तो आप कर दोनों ये तेरी बाहण है, और मैं सोए गाम में करण नै। हाँ। अच्छी खेती होती, देवर जेठ थे, बढ़िया परिवार था। हाँ। तो बेबे छोटा छोरा भी जाणू उड़ै छोड़ दिया। हाँ। और फिर पढ़ लेगा उड़ै भाई, आड़ै गाम में बिगड़ेगा। हाँ। हाँ, भाई नै पढ़ा लिया। हाँ, छोटा छोरा भी बेबे फिर उड़ै छोड़ दिया। दिया तो जीजी, फिर ब्याह दिया, ब्याह हो गया, बढ़िया बहू आगी। हाँ। थोड़े दिन के बढ़िया रही, संस्कारी, बोल्या बहू आगी। हाँ। भगवान चोखा, यो दुख तो था, बहू तो बढ़िया। बहू तो बढ़िया आगी। बोल्या, माँ, इब मैं भी रोटी आपै पाऊँ सूं। और कह दे तो अपणा घर का मकान सै, हाँ। मैं ले ज्या। हाँ। बोली, हाँ बेटा, ले जा, हम आप कर लेंगे। हाँ। फिर भी बहनी सै, देखे भाई, पैसा तो लग गए। माँ बाप तो फिर भी बालक का सुख देखे। देखा। हाँ, भाई, यो हाथ की रोटी। हाँ, तो जीजी गैल ले गया। और साल एक पाछै हो गया उसका, जिस तरह छोरा। हाँ। तो पोता हो गया 6 दिन का, माँ नै ना बेरा। हाँ। माँ तो रत फोन करे जब छठी थी। हाँ। उसकी माँ अर बाहण आ री, उसने बुला रखी। हाँ। तो बोल्या, माँ, तेरा पोता होया सै, इसी राजी हुई। हाँ। और माँ तो जीजी उस दिन की दो भैंस राखे थी, घी अर दूध वे आंट रखे थे कती। हाँ। और तो माँ गई नै बोली, कहेगी, अक बेटी है, चौकस रहियो, अपणी काकी ताई नै बुला लिया, आज ना भी आऊँ मैं। हाँ। चाह में भर की गई, दूध दाध लेके, सीत सात लेके। हाँ। तो गई तो जीजी रसोई में तो मैं कार उठ रही, हलवा बने। हाँ। अरे वा भी माता हलवा है भी। हाँ। साली। हाँ। अरे साली बोली, मौसी नमस्ते, बड़ती है। हाँ। तो उसकै बोली, ए बेटी नमस्ते, कद आगी? बोल्या, मन्नै तो 4-5 दिन हो गया आई नै। फिर देखो तो रसोई में हलवा बनावे। हाँ, बोल्या, चौधरण राम राम। हाँ, सच्चाई। हाँ, राम राम चौधरण, राम राम। ले अपणे पोते नै देख्या हूँ भाज की ना। हाँ। और जीजी न्यू नीरवाटी में ही पहरया करै लहंगे। लहंगा, हाँ। लहंगे, हाँ। तो गई जाके ना बोली, बेटी, ले मेरा पोता। पुचकारे, तो न्यू बोली बहू, कदे नी बोली थी उल्टी। हाँ। बोली, के ते ना पैर के री सै तू? हाँ। और बांस आवै सै गोबर की कसूती। हाँ। हाँ, तो उसका तो जीजी एकदम कि यो, या के बनी तेरी? हाँ, या क्यूकर बोली? आए दूध सीत घी में बांस ना आवै। हाँ। मैं उस दिन के बोले, ले, हाँ, आज भी डोली भर की ले रही। नोणे घी न्यारा, ताया न्यारा, दूध न्यारा, दूध और सीत और न्यू लद्दी गई कती। हाँ। हाँ, तो उसकी माँ आगे न्यू कह, माँ, मन्नै नहीं सवा हो गया। उसकी माँ ने बोली, बेटी, आज तो आई सा, आज तो क्यूकर सुण है, वो सुण की उसने। हाँ। बोली, आज तो इनके ऊपर खंदावा तड़के ही कर देंगे इन चालती। चालती, हाँ। रात तो बेचारी ने काट ली। हाँ। तो उठती है, और वो छोटे बेटे ने भी ना कही, माँ तू डट जा, उसका चक्कर चल रहा साली गैल। साली गैल। हाँ, वो क्या न कहवे, हाँ। उनका तो भाई एक वो हो रहा। हाँ, वो जापान पड़ी थी, वो साली का वो चक्कर में। साली का चक्कर में। हाँ। बोली, मैं तो चालूं बेटा, एक ने न्यू ना कही, डट जा। हाँ। बोले, ठीक सै माँ, चाल। अपणा ना तो कोई बैठाण आया, अपणे पकड़ की बस आगी। हाँ। अपणी बेटियां ताई भी न्यू नहीं बताई, मेरी गैल न्यू करी, हाँ। कभी नहीं, कुछ भी। तो के बताओ है? कहण लागी, बेटा रे, अपणे ताऊ ने कह के छोरी भी ब्याहणी सै, देखो भाळो। हाँ। तो ताऊ बहुत बढ़िया थे, उन बालकां का ताऊ चाचा, उनने जीजी खूब ब्याह शादी दोनों बाहणां की इकट्ठी कर दी। हाँ। और ब्याह में तो खूब सुथरे ढळाए वे भाई। पाछे फेर दूसरा छोरा हो गया, उहे बहू का। हाँ। फेर भी वा जापे में माँ आगी। हाँ। माँ अर साली बोल्या, हो गया होगा वो 15-20 दिन का, जब की तो न्यू बेरा करया कि माँ तेरा दूसरा पोता हो गया। फेर तो माँ क्या न झांके थी, उसने तो देख ली थी, हाँ। मन्ने की तो वह करेंगे। फेर बोल्या, माँ, आप वो छोटे एक दिन फोन करे। करया, बोल्या, माँ, मैं लव मैरिज करूंगा न्यू न्यू, हाँ। इसकी छोटी बाहण तै। हाँ। फिर वे बाहण भी न्यू बोली, माँ, इनका तो कद्दे का हो रहा, तू मत नाटी। हाँ, तू मत नाटी। हाँ, इनकी तो एक रे चारों माणसां की। जिस तरह मेरी कह्या करे जीजी, हाँ। अक माँ, ये जो करे ना, वो करण दे, तू बीच में मत पड़या कर। हाँ, इनकी तो एक बात, इनकी तो एक बात सै। तो बोल्या, माँ, तू मत नाटिए, ये तो करी कराई बैठे सै, तू क्यों बुराई ले? बोल्या, ठीक सै। बोल्या, दोनों ए बाहण सै, दोनों ए भाई सै, रहण दे इन्नै, तन्नै कित राखैं सैं, अपणे गाम में मौज मार। हाँ। अर घी दूध मत पहुँचाओ साळ्यां धोरै, न्यू तो हाँ। बाहण तो दुखा हाँ, या बात जायज सै, पहुँचावै ना, हाँ। साळा लागै सै। तो फिर वो बोल्या, माँ, आज ल्यावांगे, वो छोटी नै, आ जा तू एक दिन ताईं। न्यू जीजी मीठी गोली दे के वा फिर क्यों नाटै जे मुश्किल। डगर गी। अर वा तो ऊं तो कद्दे की उसकी गैल हांडै थी, वो तो एक न्यू था के हाँ, लव मैरिज होगी। तो बोल्या, चार जणे न्यू बतला लिए कि इसपै जमीन नाम सै। माँ पे 3 किल्ले। हाँ। अर छोरी हम तो तरवा दी थी। फिर बोल्या, जिसनै रात नै इस धोरै या भरवाणी सै। हाँ। सारे बेबे 100 साल ये जे बोल्या, माँ आ जा। न्यू बता, जमीन तरवा दे। न्यू बोली कि भाई, मैं तो तेरे ताऊ नै बूझूंगी। हाँ। तो जेठाणी धोरै फोन करया, जेठाणी नै दिया उस ताईं, जेठ ताईं, बोल्या, न्यू न्यू वा बोलै सै। हाँ। हाँ भाई, बोल्या, ये बाळक तो न्यू कह सै जमीन तरवा दे। बोल्या, ना बेटी, कत्ती नहीं। नाट गया वो जेठ। ताऊ तो स्याणी बात तो हाँ, बोल्या, तरवाए मत दिए जमीन नै। हाँ। बोली, भाई देख, मैं तो तरवाऊं कोनी पर अंतकाल करवा दूं मैं, जीवित ना मेरी अर मर्या पाछै थारी। तो जीजी उनकै तो खटक गी कसूती। फिर वे क्यों ना के नींद आवै। हाँ। वा लोट गी तो 10वीं हो रहा था पोता बड्डा। बोल्या, अपणी दादी नै तू बाळो क्यों सन किसे बोले? बोल्या, दादी, ये तो तेरे बेटे, मैं तो मूल तो ब्याज पै रहा हूँ, मैं तो तेरा पोता सूं, मेरे तरवा दे। हाँ। न्यू बोली, बेटा, एक तलाक तो दे, इब तो मैं तरवाऊँ कोनी। हाँ। और पाछै थारी हाँ, पाछै थारी है सै या। जी, 100 साल के पोते नै तो न्यू कह सै, कति सच्ची घटना है या। मुंह पर तकिया धर के, हाँ। और उसका मुंह और नाक सांस ना लेण दिया। हाँ। ऊपर न्यू दाब लिया, छटपटाई गई कसूती। हाँ, हाँ। और वा तो मर गई। मार दी। मार दी। पोता ए नै मार दी, वो तो। पोता ए नै मार दी। हाँ। और फिर गांव में फोन कर दिया इन छोर्यां नै, के जो भाज के तो हॉस्पिटल में ले गए। हाँ। अक म्हारी माँ का छाती में दर्द होया था न्यू न्यू। हाँ। डॉक्टर बोले के भाई देख, ठीक से चेक करांगे, तो इतने गांव में फोन कर दिया। हाँ। वो ए ताऊ जी धोरै की माँ नै फोन करया था, न्यू बोल्या, पोस्टमार्टम कराऊंगा मैं, इतना दाग ना दे। दाग देण ना दूं, हाँ। तो पोस्टमार्टम करवाया और वो तकिया न्यू लाया था, कोई सबूत मिल जाए, सबूत मिल जाए। कि तो हाथ उठा का लाना ना दिया। हाँ। पुलिस तो जीजी कति खोद के काढै। वो पुलिस तो धरती में तो खोद हाँ, लिया। कति खोद लिया वो बात नै। फिर पोस्टमार्टम कराया तो बोल्या, इसकी तो आत्महत्या कर, इसमें तो ये गुट्ठा गाट्ठा मार रखी है। दम घोट के मार रखी। दम घोट के मार रखी, सब आप नहीं मर रही है। हाँ। फिर बोल्या, के हो इनका? बोल्या, वो तो कार्रवाई हो, ताऊ बोल्या, मैं अपने आप कर दूंगा। अरे, कागज बना दिया। हाँ, उसका जीजी दाग दुग दे दिया। हाँ। ये वो ताऊ नै अपणा ऊपर ले रखी सारी बात, बोल्या, मैं करूंगा आगे कार्रवाई। हाँ। तो सब तो या बात सै जीजी, जमीन मत तरवाओ कोई भी। जी, चाहे किसी का बीघा हो, चाहे आधा बीघा हो। मैं बताऊं, ये दुनिया नै इतना स्याणा कर दिया। अक भाई जो बूढ़ा सै ना, 65 साल तै ऊपर सै, चाहे 60 साल तै ऊपर, लेकिन आपणू धोरो, अपणे धोरै जरूर राखणू चाहिए, चाहे किसी का कितना ए बढ़िया बहू बेटा हो, कितना ए सुपात्र बेटा हो, तो लेकिन कितना उस बेचारी नै देखा ना, कितना कष्ट है। आखिर में देख मारी, और वो भी पोते नै। देखो, मर्या पाछै उन्हें को सै, लेकिन जीवता जी आपणो जीजी इतनो जरूर राखो, हाँ, राखना चाहिए। बुरा दिन ना देखणा पड़े। कहाणी।